आपसे आज्ञाकारी अउ आत्मसंयम के बारे म बात करे ल चाहत हंव। जे लोग मन सचमुच उत्साहित हे, मैं ह ओला अनुशासन अउ आत्मनियंत्रण के बारे म शिक्षा ऊपर उत्साहित होए के चुनौती दे रहे हंव। काबर कि ये सच हे कि मोला आज्ञाकारी लोग मन बहुत मयारू हे। आत्मनियंत्रण अउ अनुशासन के बगैर आप कभू वइसने नइ बन पाहू, जइसे आप बने ल चाहत हव, न वइसे इंसान बनहू, जइसे आप कहिथव आप ला बनना हे। हमर में अनुशासन अउ आत्मनियंत्रण हवय, काबर कि ओमन आत्मा के फल हे। ओ हमर में एक ठन बीज के रूप म हे, अउ हमन ओला जतका जादा इस्तेमाल करथन, ओ ओतेक विकसित होथे। सबो म मसल्स होथे, फेर हमन अपन मसल्स ला महसूस नइ करथन, काबर कि अभी नानकुन होथे। हमन ला ओकर ऊपर काम करना हे, इस्तेमाल करना हे। जब मैं ह 4.5 बरस पहिली कसरत करे ल शुरू करेंव, मैं ह पहिली कभो कसरत नइ करेंव। ओकर कारण मोर मांसपेशी बड़ दृढ़ रिहिस, जे मैं इहाँ मंच ऊपर करथों, फेर मैं अइसे नइ रिहिस ऊ, जेकर ऊपर गर्व करे जा सके। मोला कसरत करे होए 4 महीना होए रिहिस। अउ मैं एक दिन बइठे रहेंव, अपन गोर के पाछू हिस्सा ला मले के कोशिश करेंव, अउ मोला एक ठन गुमड़ अनुभव होइस। मैं सोचेंव, प्रभु, कहूँ डर के बात त नइ हे? मैं थोड़किन घबरा गेंव। ओकर बाद मैं दूसर गोर ला छुएंव, त उहाँ घलो गुमड़ रिहिस। वो एक ठन मांसपेशी हवय, असल में अतका बड़ मांसपेशी रिहिस कि ओला देखो, हमर म आत्मसंयम के फल होथे, फेर हमन ओकर इस्तेमाल करे के आदी नइ होथन। आप यदि अपन भावना मन करा माड़ी टेके के जादा आदी हव, का इहाँ कोनो हे जेला भावना करा झुके के लालच हे? या शायद आप अपन विचार ला या इच्छा मन करा जादा झुकथव? हमन जे चाहत हन, सोचत हन अउ महसूस करथन, वो हमर जीव होथे। बाइबल जब हमर शरीर के बारे में बात करथे, वो आपके जीव, यानी भावना अउ इच्छा अउ विचार के मेल के बात करथे, खाली शरीर के बात नहीं करथे। फेर हमन ला आत्मा के मार्गदर्शन लेना हे, विचार, इच्छा अउ भावना के मार्गदर्शन नो लेना हे, फेर हमन ला आत्मा के मार्गदर्शन लेना हे। यदि मैं पूछों, कतेक सोचथो कि परमेश्वर के आज्ञाकारी करना अति महत्वपूर्ण हे, त कतेक झन हव कही, बताओ मोला। ओके, ओकर बर आत्मसंयम जरूरी होथे, काबर कि उ सब जे परमेश्वर हमन ला करे बर कहिथे, अइसे नइ हे जेला सुन के हमन कहिथन, "ओ, मैं इंतजार करत रहेंव।" कतेक घांव आपके बड़ प्रबलता ले कुछु करे के इच्छा होथे अउ आप वो करे वाले होथव, तब आप अचानक परमेश्वर ले वो सुनथव, जे वो बड़ समय ले कहे के कोशिश कर रहे होथे, जे हवय कि नहीं, नहीं। हमन ला आत्मसंयम के जरूरत हे, उही बखत रुके बर, अपन शरीर ला तमाशा करत देखे बर, फेर आप परमेश्वर के आज्ञाकारी करथव। जब हमन शरीर ला नइ देथन, जे ऊ चाहत, ओ निराश होथे, ओ खींचथे, अपन ऊपर रहम करथे। कतेक घाव हमर शरीर सचमुच नाराज अउ परेशान हो जाथे भई, बहुत गुस्सा। हमन ला सीखना हे, एमे से कुछ भी जरूरी नो हे। हमर संपूर्ण जीवन में सबले जरूरी बात हे, हमन परमेश्वर के तत्काल पूर्ण आज्ञाकारी करे ल सीखेन। मैं अब निडर होके ये कहना चाहत हूँ कि यहाँ बैठे कुछ लोग मन के, कुछ समस्या के, सबो झन के नहीं, मैं कोनो डहार इशारा नइ करत हौं। मोला पता है कि आप में से कुछु अतेक प्रशंसनीय है, जेकर हमन कल्पना घलोक नइ कर सकथन। मोला विश्वास है, आप इहाँ आके ओकर बारे में पढ़ा सकथव। फेर इहाँ कुछ दूसर अइसे होही, जेला मोर से सुने के जरूरत है, अउ शायद टीवी के कुछ दर्शक घलोक है। आप मन में से कतेक झन के समस्या खाली आज्ञा न माने से शुरू होए हे? आप ला पता है कि आप ला कुछ काम नहीं करे ल चाही, फेर आप उ करत रहिथव, ओकर बर बहाना बनात रहिथव। अउ ई बात शैतान बर दरवाजा खोलत हे। फेर बहिनी, मैं आप ला एक बात बतावत हौं, मैं शैतान के सामना करथौं। हव, ओला भागे ल होही भई, मैं करत हौं ओकर सामना। याकूब 4:7। फेर आप ला पता है, वचन असल में ई नहीं कहथे। आप आधा घंटा वचन दोहरावत हव। वो कहथे, परमेश्वर के अधीन हो जावव अउ शैतान के सामना करव। त ओ तुम्हर करा ले भाग जाही। हमन आज्ञा ला नइं मान के ओकर बाद जब शैतान हमन ला परेशान करे, त ओला फटकार नइं सकथन। मैं ह ई कोशिश करे रहे हूँ, तब तक फटकारे त जब तक गला ना बैठ जाए। मोर में एक भी बने फटकार नइं बचतिस। मैं 70 के दशक में अइसे करत रहे हूँ, जब हर जगह ऊपर सुधार शिविर होत रहिस अउ बड़ अकन सभा, आत्मिक लड़ाई वाले अउ प्रार्थना द्वारा लड़ाई करे अउ किला मन ला गिरा दे। पर सच कहिथों, मैं शैतान ऊपर बहुत चिल्लायों। फेर मोला आज्ञाकारी बने के जरूरत रहिस। कभू ध्यान दे हवय कि यीशु ला शैतान ले बड़ समस्या नइं होत रहिस? उ सबो एकर ऊपर चिकत चिल्लात नइं रहिस? यीशु आइस, शैतान ह गइस। काबर? काबर कि उ पूरे आज्ञाकारी रिहिस। उ परमेश्वर के उपस्थिति में चलत रिहिस, मया द्वारा चलत रिहिस, शांति म रहत रिहिस। हमन ला परमेश्वर के तत्काल आज्ञाकारी करना सीखना है। मैं कुछ सवाल संग शुरू करे ल चाहत हूँ। आप कर अभी भी घलो कइसे ऐसे चीज है जे परमेश्वर ह दे बर कहे है कोनो ला? अब आप सुन सकथो। मोला वो मयारू है, ओकर से वो पोल खुल जाथे तुमन के। मैं दोबारा कहूँ, आप कर अभी भी घलो कतका ऐसे चीज हवे जेला परमेश्वर ह आपके दिल में कोनो ला दे बर कहे हे। वो ऐसे कोनो चीज हे जे आप ह 5 बरस में इस्तेमाल नहीं करे हो अउ आप ह सुने रहे हो कि कोनो ला ओकर जरूरत हे। अउ आप ला तत्काल परमेश्वर के आज्ञा के पालन करना रहिस। फिर आप ओकर बजाय सोचे रहे हो, फिर मोला कोनो दिन ओकर जरूरत पड़ सकथे। तेकर सेती वो अब भी घलो कहूँ पड़े हे, धूल ले भरे होए। एक पक्ष जेन में हमन ला तत्काल पूर्ण आज्ञाकारी के जरूरत है, ई है कि हमन ला ऊ देल चाही जे परमेश्वर हमन ला दे बर कहे, दे बर कहे ओला दे डारो। मैं आप ला एक ठन कहानी बताहूँ, ये पक्ष में आपके मदद करही। देखो, हमर करा जे भी है, चाहे ऊ पैसा होय या वस्तु, यदि ओकर ऊपर हमर बर परमेश्वर के अभिषेक नहीं होतिस, तो ओकर से हमन ला आशीष नहीं मिलतिस। एक घाव परमेश्वर आपसे कहे अउ आप ला ई कहे से मोर ई मतलब नहीं, आप हर बखत आवाज सुनहू, फिर आप अपन दिल म जान लेथव, देखो हमन मसीही हवन, हमर से परमेश्वर के मया हे। मोर मतलब, सामान्य बुद्धि हमन ला कहिथे कि यदि आप करा चार ठन स्वेटर हे अउ कोनो ला ठंड लगे, त आप ला अपन अलमारी में से कुछ निकाल के ओला देना हे, अउ आप ला ई समझे बर ज्ञानी होए के जरूरत नो हे। परमेश्वर हमर विश्वास अउ आज्ञाकारी के स्तर ला अइसने परखथे कि ऊ हमन ला अइसे चीज दे बर कहिथे, जेकर से हमन ला जुड़ाव होथे। हमन ला वस्तु के मोह त्यागे ल सीखे ल होही, वस्तु मन ला कस के नहीं पकड़ना है, अउ समझना है कि हमन परमेश्वर के प्रबंधक हवन, कोनो चीज के मालिक नहीं हवन। बने होही यदि आप मन समझ जाहू, ताली बजाहू। काबर कि सच हे, जरूरी नहीं परमेश्वर आप ला जे भी दे बर कहे, ऊ पुराना घिसा पिटा अउ आपके कोनो काम के ना होय। कतेक घाव अइसे चीज दे बर कही जे आप ला बने लगथे, कतेक घाव कोनो अइसे ला दे बर कही जे आप ला बने नहीं लगथे भाई, बुरा लगथे वो आप ला। आउच! उफ! ई कम है कि मोला एला देल पड़ाथे, अब आप चाहो तो मैं कोनो अइसे ला दे जे मोला बने नहीं लगथे। परमेश्वर जे भी करे ल कहिथे, ओकर से अंत में हमर भला जरूर होथे। यदि आप यहाँ ज्यादा कुछ ना समझो अउ एकेच बात ग्रहण करके जाओ, तो मैं चाहूँ कि आप ई समझ के जाओ कि परमेश्वर आपसे जे भी करे बर कहिथे, अपन वचन म या पवित्र आत्मा द्वारा संकेत दे के कहिथे, या ऊ कोनो प्रतीकात्मक शब्द हो, या बाइबल में से कहिथे लिखित वचन हो, या कोनो आंतरिक ज्ञान हो, एक ठन अइसे वचन जे आप सोझ पवित्र आत्मा ले प्राप्त करथव, ऊ खाली आपके भलाई अउ लाभ बर होथे। ऊ शायद आसान ना होय, ऊ शायद आरामदेह ना होय, ऊ शायद अइसे कुछु ना होय जे आप करे ल चाहू, ऊ शायद अइसे कुछु होय जे आप ला समझ ना आय या विवेकपूर्ण ना लगय। फिर एक घाव हमन ला निस्संदेह पता होय कि ऊ परमेश्वर हे, फिर बने होही कि हमन आगू बढ़ के कदम उठाएन। काबर के अइसे ना करे पर हमन खाली अपन ला ठगथन। कतेक बरस तक मैं ई हास्यजनक बात सोचत रहेंव कि मैं हफ्ता भर जे चाहंव, वो कर सकथंव, रविवार के गिरजा जाए पर सब साफ हो जाही, सब माफ हो जाही। बड़ झन अइसे सोचथे, फेर परमेश्वर के हमर जीवन बर ये योजना नो हे। हमर नियति हे कि हमन ला यीशु मसीह के रूप में बदले जाए अउ हमन मसीह जइसे बनेन। अउ सब तौर तरीका में हमर म पवित्र आत्मा के फल होथे बीज के रूप में, अउ हमन ला परमेश्वर संग काम करे ल होथे उ बीज ला विकसित करे बर। उ बात में लौटथन, जिहां हमन उ चीज रखथन, जे परमेश्वर दे बर कहिथे। मोर करा एक ठन पत्थर जड़े ब्रेसलेट रिहिस, फेर उ बड़ महंगा नइ होथे, मोला सुरता नो हे, कहाँ कोती ले ले रहेंव, मोर विचार ले कोनो मोला दे रिहिस, अउ सचमुच सुंदर रिहिस। उ ब्रेसलेट के ऊपर पत्थर के एक ठन बो बने रिहिस, अउ मोला उ बड़ा प्यारा रिहिस, अउ मोला सचमुच मयारू रिहिस। मोला थोड़किन पसंद नइ रिहिस, फेर मोला सचमुच बड़ पसंद रिहिस। उ दिन मन में हमर भजन मंडली में एक ठन टूरी गात रिहिस, अउ मोला अनुभव होइस कि परमेश्वर चाहत हे कि मैं ओला ओ ब्रेसलेट ला दे देंव, अउ मैं ओला नइ देल चाहत रहेंव, मैं ओ रखेल चाहत रहेंव। ओ टूरी बड़ पतरकी रिहिस, तेकर सेती मैं ह कहेंव, "परमेश्वर ह ओकर हाथ म ढीला होही, उ बड़ छोट हे, उ ओकर बांह ले गिर जाही।" अउ फेर बहाना बनाए के बाद अइसे होतिस कि मैं ओला सबो सभा में देखतेंव, मोर संग हर सभा में अइसने होत रिहिस, मैं उहाँ खड़े होके सबो झन ले कहितेंव कि ओला देल चाही, परमेश्वर के आज्ञा मानेल चाही, परमेश्वर मोर संग गुप्त में ब्रेसलेट दे के बारे में निपटत रिहिस। ओकर बाद मैं ह नइ दे के एक ठन अउ बहाना सोचेंव, ओकर संग सुनहरा बने लगही, अउ ई चांदी के हे, सो ई ओकर संग अतका बने नइ हे। का कोनो अजीब बहाना के बारे में जानथे, जे हमन बनाथन, ताकि वो ना करेन, जे परमेश्वर हमर से कहत हे करे बर? कतेक झन के जीवन में बड़ समस्या हे, ओमन सोचथे, "सबो बात छोड़ देवो, हमर से कोनो जरूरी चीज के बारे में बात करो।" देखो, यदि हमन छोट बात में आज्ञा माने नहीं सीखबो, तो कबो बड़े बात में आज्ञा नहीं मानबो भाई। परमेश्वर छोट चीज ले बड़े चीज बर प्रशिक्षण देथे हमन ला। तेकर सेती अपन ला बहलावव झन, ई सोच के कि आपके जीवन के छोट बात जरूरी नो हे, काबर कि परमेश्वर ला छोट बात के बड़ परवाह हे। ई झन सोचो कि खाली तेकर सेती कि आप जइसे कुछु करथो, कोनो नहीं देखथे, त फरक नहीं पड़थे। परमेश्वर हमेशा देखथे, सचमुच देखथे, हमेशा देखथे। तेकर सेती मोला कुछु समय लगिस, फेर मैं ह आखिरकार अनिच्छा ले ओला ब्रेसलेट दे देंव। अउ बेशक एला बड़ बरस हो गे हे, अउ मैं ह देत बखत देखावा घलोक करेंव, "ए ले, परमेश्वर ह मोला ए तोला दे बर कहे हे, मोर बर ए एक ठन बलिदान हे, काबर कि मोला ए बड़ पसंद हे, फेर मैं चाहत हंव कि ते जान लेव कि ते मोला कतेक बने लगथव," वगैरह वगैरह बहुत कुछ कहे रहेंव, ब्रेसलेट ला दे हंव। ओकर बाद जब भी ब्रेसलेट के बात नहीं रहिस, बात दरअसल ए है कि परमेश्वर आपसे चीज छीनेल चाहत हे, ऐसा नहीं है। फेर ई है कि परमेश्वर लोग मन ला आशीष देल चाहत हे, अउ ओला असल में ब्रेसलेट के जरूरत नहीं रहिस, ओला एकर जरूरत रहिस कि मैं ओकर डहार थोड़किन विशेष ध्यान देतेंव अउ ओकर बर कुछु करतेंव। अउ बड़ घांव ये जरूरी बात नहीं होथे, फेर ई कि परमेश्वर उ वस्तु ला इस्तेमाल करथे अपन मया के बारे म बताए बर ओला। परमेश्वर वस्तु मन द्वारा लोग मन से मया देखाथे। का आप सुनेव? सुनेव कि नहीं? परमेश्वर वस्तु मन के द्वारा लोग मन ला मया दिखाथे। सबो झन ला उपहार बने लगथे, आप चाहो जे भी हो, आप ला पसंद होही। त वो ब्रेसलेट ला पहिरे लगिस, अउ मैं ओला सभा मन में देखत रहेंव, मैं छोट-छोट बात करत रहेंव, कुछ अइसने कि, "वाह, ई बड़ बने ब्रेसलेट है, आशा है तोला बने लगे होही।" सबले जरूरी बात ये है कि ओह अंत में कहिस, "मोला लगथे कि परमेश्वर चाहत हे मैं एला आप ला लौटा देवं," अउ मैं हा सोचे, "बेशक उ चाहथे।" फेर अभी सुनो, जे मैं कहल चाहत हूँ कि वो मोर बर एक ठन सबक रहिस, अउ मोला सचमुच यकीन है, परमेश्वर सबके प्रबंध करे रहिस, मोला वो सिखाए बर, जे मैं वो ब्रेसलेट ला घर ले गेंव, अउ मैं हा ओला अपन दराज में रखेंव, अउ आज तक उहीं पड़े हे, अउ ई बात ला लगभग 10-15 बरस हो गे हे। मैं हा ओला एक यादगार के रूप में रखे हूँ, काबर कि ओकर बाद जब भी मैं ब्रेसलेट पहिरे के कोशिश करतेंव, मोला वो बने नहीं लगतिस। मैं ओला पहिनतेंव, वो ठीक नहीं लगतिस, सोचतेंव, एमे बिल्कुल चमक नो है। मोला ये बने घलोक नइ लगथे भई, पता नहीं एला का हो गे हे। परमेसर ह मोला सबक सिखाइस कि एक घांव मैं तोला कुछु दे बर कहंव, ओकर ऊपर तोर बर अभिषेक खतम हो गे, ओकर ऊपर तोर बर कोई अभिषेक नहीं है। अउ यदि ते रखथस, त फेर कभो ओकर आनंद नहीं ले सकहूं। मैं त इहां तक कह सकथंव कि यदि परमेसर आप ला आर्थिक रूप ले कुछ दे बर कहे अउ आप ह नहीं देथव, त शैतान पक्का आप ले ऊ छीन लिही। अउ बाइबल में कहे गे हे, यदि हमन परमेसर ला दे में आज्ञाकारी होथन, फेर ऊ हमर बर दुश्मन ला फटकारथे। फेर हमन असल में जीवन में दुश्मन बर दरवाजा खोल सकथन। मैं नहीं कहतों कि आप मन में से जेला कभो कोनो समस्या है, ओहा आज्ञा ना माने से दुश्मन बर दरवाजा खोले है। दुश्मन के हमर पाछू आए के कतेक अउ कारण होथे। ऊ हमर पाछू आथे, जब हमन कुछु बने कर रहे होथन, तब भी, जब कुछ बुरा कर रहे होथन। कतेक घांव, कतेक घांव समझना कठिन है कि हमन सही करथन या गलत। फेर अतका मूर्ख झन बनो कि परमेसर ले जाने के कोशिश नहीं करू, का कुछ अइसने जेला मैं ह नहीं समझ पात हूँ, का कुछ अइसने मोला रखेल चाही? यदि मैं पूछूं कि आप मन में से कतेक झन के जीवन में या एक या अनेक पक्ष है, जिहां आप जानथो कि आप परमेसर के आज्ञा नहीं मानत हो। इहां बैठे लोग मन आपसे ज्यादा ईमानदार हैं। मैं आपसे हाथ उठाए बर नहीं कहे रहे हूं, फेर आधा झन हाथ उठा ले रहिस। बने, अब मोर डहार देखो। मोला अपन दाई वाले कुर्सी में बैठ के अपन से बात करे देव। ई बड़ अटपटा होथे, काबर कि आप ला शांति बिल्कुल नहीं होथे। आप दोषी महसूस करथो, मोला पता है, काबर कि मैं करत रहे हूं। मैं आपसे ऐसे कोनो चीज के बारे में बात नहीं करूं, जो मोला नहीं मालूम है। मैं बड़ बरस तक करत रहे हूं, फेर मैं ह आपसे वो करेल बंद करे बर कहूं, काबर कि परमेसर करा आप बर बड़ अकन है, ओकर करा बड़ शांति है, ज्यादा आनंद है, बड़ शक्ति है, बड़ अधिकार है, बड़ अभिषेक है, बड़ आशीष है। हमर परमेसर पर्याप्त ले ज्यादा के परमेसर हवय भई, ऊ मक्खी चूस नहीं हवय, एक ठन शहंशाह हवय। फेर हमर जीवन में जे होथे, ओकर सोझे संबंध हमर आज्ञाकारी के स्तर ले होथे। हाँ, आज्ञाकारी के स्तर ले। हमर मोक्ष ला यीशु के लहू द्वारा खरीदे गे हे। फेर परमेसर हमन ला परखथे, हमन ला थोड़किन के जिम्मेदारी देथे अउ कुछु समय बर उही स्तर ऊपर रहे देथे अउ हमन ला परखथे। यदि हमन आज्ञाकारी होथन अउ ई पक्ष म परमेसर के आज्ञा माने ल सीखथन, तब हमर थोड़किन तरक्की होथे। ओकर बाद कुछ देर उहाँ रुकथन, उ स्तर में। इहाँ कतका झन कोनो ले नाराज हे, बताओ? आप मन बड़ ईमानदार हवय, मैं आप ला हाथ उठाए बर नहीं कहे तो फिर आप उठावत हो। बाइबल में लिखे हे कि सूरज ला अपन गुस्सा में डूबेल झन देव, शैतान ला अपन जीवन में गोर रखेल झन देव। लिखे हवे, लोग मन ला माफ करो ताकि शैतान आप ऊपर हावी ना हो सके। आप विश्वास म प्रार्थना करो अउ परमेसर ले मांगो, जेकर आप ला इच्छा अउ जरूरत हे। फेर यदि मन में कोनो के विरुद्ध कुछु हे, तो ओला भुला देव, ताकि तुम्हर स्वर्गीय ददा घलोक तुम्हर पाप अउ अपराध मन ला माफ कर सकय। परमेसर लोग मन बर ओला माफ करे बर नहीं कहिथे, वो आपसे आप बर लोग मन ला माफ करे बर कहिथे। माफ ना करके आप अपन आप ला कैद करथो। अइसे हजार झन मन हे जे बेशक गिरजा जाथे, परमेसर ले मया करथे, फेर परमेसर ला मया करे के एक ठन स्तर होथे। आप परमेसर ले जतका चाहो करीब हो सकथो, फेर आपके ओकर से बड़ दूर के संबंध घलोक हो सकथे, काबर कि आपके अउ ओकर बीच म सब कुछ कूड़ा होथे, जे आप ला ओला परेशान करथे। मैं आज आप ला ई समझे बर प्रोत्साहित करे ल चाहूं कि आज्ञा मानना सब ले बने काम हे जे आप अपन बर कर सकथव। परमेश्वर संग आपके चाल में अइसने तरक्की देवाही, जइसे अउ कुछु नहीं देवा सकथे आप ला। अउ चाहे आप ला ओकर से कुछु भी झन मिले आप ला, फेर भी परमेश्वर के श्रद्धा युक्त भय अउ आदर के कारण वो करल चाही। परमेश्वर ह कहे, "वो करो, सो मैं करहूँ।" परमेश्वर कहे, "झन करो, मैं नहीं करहूँ।" फेर जो आय से कठिन हे, मैं आज कहे रहे हूँ, हमन ला कठिन बर अभिषेक हे। का आप सुने हो? परमेश्वर बर कुछु भी बड़ कठिन नहीं होथे, अउ वो आपके भीतरी रहथे, अउ वो आपसे जे भी करे बर कहिथे, वो आपके द्वारा वो करही, यदि आप ओकर ऊपर करे बर विश्वास करहू। भाई, आप ला कठिन बर अभिषेक हे, कायर अउ कमजोर बनेल बंद करो। ए झन कहो, "बड़ कठिन हे, सचमुच कठिन हे।" हमन ला कठिन बर अभिषेक हे। आप अइसे कतेक चीज के किस्त भरथव, जे परमेश्वर ह ले से आप ला मना करे रिहिस? बताओ मोला। ओ, तीर ह निशाना में लगिस। जब मैं कहिथंव, परमेश्वर आपसे खरीदे बर मना करे रिहिस, मोर मतलब ई नो हे कि आप ला वइसने आवाज सुनाई देही, फेर ई हे कि आप ला आंतरिक ज्ञान हो जाही, बुद्धिमानी कहिथे, "ई झन खरीदव।" या आप अपन भावना के आवेश में आथव, भावना कहिथे, क्रेडिट कार्ड ले कुछ खरीद के अपन घर लावथव, आप ला बने घलोक नहीं लगथे भाई, जब देर हो गे हे। अब बहुत देर हो गे हे। आप नहीं जानथव वो कोती हे, आप ला 3 बरस तक किस्त भरे ल पड़थे। फिर आप शैतान ला फटकारथव, काबर कि आप पूरा आर्थिक दबाव हो गे हे। शैतान दोषी नहीं होथे, आप होथो। कुछु चीज बर आप ला शैतान ला दोष देल चाही, अपन गलती बर ओला दोष नहीं देल चाही भाई। मैं एक किताब पढ़त हूँ, जेमे अलग-अलग क्रूस के बात हे, जे हमन ला सहे ल पड़थे, एक ही अलग-अलग लोग मन बर अलग चीज क्रूस के जैसे होथे। लिखे हे कि अयूब बर उ शैतान रहिस, शैतान ओला परेशान करे के कोशिश करत रहिस, कोनो दूसर बर उ प्रसिद्धि हो सकथे, कोनो बर पैसा या कोनो बर कोनो इंसान, जे भी, जे जी के जंजाल बन सकथे। फेर ओहा बाइबल के बड़ झन बर ई बात कहे रिहिस कि ओकर क्रूस का रिहिस। लिखे, याकूब के क्रूस रिहिस ओकर याकूबपन। मैं समझ सकथौं, काबर कि मोर सबले बड़े क्रूस रिहिस मोर, आप ला समझ गए, मोर जॉयसपन मोर क्रूस रिहिस भई। मैं आपसे गोठियावत हूँ, आप मन में से कुछ खुद अपन क्रूस हे, दूसर क्रूस के जरूरत नो हे। मोला आपसे मया हे, मया हे आपसे। अतका कि आपसे सच बोले बर तैयार हूँ मैं, ताकि आप ला मदद मिले। मैं ई बताल चाहत हूँ, यीशु तेकर सेती नइं मरिस ताकि हमन निराश होएन। ओ कहिस, "मैं तुमन ला शांति दे जावत हूँ, वइसने नइं देवत हूँ, जइसे संसार देथे, अपन विशेष शांति देवत हूँ।" ओह कहिस, "चोर कोनो काम बर नइं, फेर नाश करे बर आथे। मैं ह तेकर सेती आए हूँ कि आप जीवन पावव अउ बड़ अकन पावव, अतका कि बाहर तक छलके।" हमन सबो झन ला अपन जीवन में संतुलन ला विकसित करे के जरूरत हे। संतुलन बड़ जरूरी हे। ओकर मतलब सबो कुछु पर्याप्त करना, कुछु भी बड़ अकन नइ करना या कम। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।